जम्मो छत्तीसगढ़ के संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। संगवारी, बड़ बात छोटे हे, पर बात बड़ कीमती हे। वो का बात हे? आदमी अपन सत्य ला खोजथे। कहाँ कहाँ खोजथे गा? कोनो अगरबत्ती में खोजथे, कोनो मोमबत्ती में खोजथे, कोनो दिया में खोजथे, कोनो नरियर में खोजथे, है ना? कोनो काबा में जाथे, कोनो काशी में जाथे, अउ अरे कोनो डबरी तालाब में चल देथे, अउ कोनो महानदी में चल देथे, कोनो अरपा पैरी में चल देथे, कोनो साधु संत के तीर में बैठथे, कोनो फकीर मन के संग हो जाथे, कोनो पुस्तक में रमे रथे, कोनो भाषणबाजी में लगे रथे, अउ कोनो यज्ञ में लगे रथे, अउ कोनो बलि देत रथे, कोनो बलि लेत रथे, नाना विध प्रकार करथे। अब पूछबे, "ते का करत हस गा?" "त मैं सत्य के पाए के कोशिश करत हूँ गा, मैं अपन सत्य ला जानना चाहत हूँ।" अच्छा, फिर अपन ह बपुरा रथे, अपन ह सिधवा दिख रथे, अपन आप ला अच्छा कथे, अउ जतका खराबी हे, वो तोर में कहि देथे, है ना? ओकर आँखी में अपन खराबी तो दिखबेच नहीं करे, हर खराबी ओकर दूसर कोई में दिखथे। पर जब जीवन में जब दुख पाथे, जवाब पाथे का, पीड़ा पाथे, माने जवाब हे, भगवान के जवाब हे वो ह। जेन तैं बोए हस, तेला लुए के बेरा आगे। त जइसना बोए हस, तइसना तो लुए ल पड़थे। तैं तो बहुत कन कहे हस का दूसर कोई लगा, "अरे तैं बोअत हस त तैं नहीं लुबे त कोन लुहय?" यह कर्म हे, हर कर्म के अपन परिणाम मिलथे। जेन बीज बोए तेने तो पाबे। बहुत डायलॉग बाजी मारत हस गा। अब जब तोरे जीवन में प्रकट होए लागथे, त नाना प्रकार के उधम करत हस अउ सत्य की खोज में लगे हों गा, मैं सत्यार्थी हों गा, मैं राम नामी हों गा, मैं फलाना हों गा, मैं सत्य नहीं पात हों गा, मोर जीवन के का सत्य हे गा? त ये गीता सुन ले, भागवत सुन ले, वो सुन ले, वो सुन ले, वहाँ सजदा कर ले, वहाँ जाके, अरे का का नाम अलग अलग हे, चाहे वो सजदा कर ले, वहाँ जाके सिर टेक ले, कि वहाँ जाके अपन गलती स्वीकार कर ले, कन्फेशन का का बोलत रथे का, है अलग अलग सब दुनिया भर के नाम हे, लेकिन सब हे खुद का, लेकिन नहीं दिखे। खुद के भीतर जीवित देवता हे, तेला कभो फूल पान नहीं चढ़ाए संगी। वो आपके जिन जीवन के देवता हे, वो तो भूख प्यास अउ बिन ऑक्सीजन के, अउ बिन पानी के, अउ बिन भोजन के मरहू सुखड़ू हो गए हे। ओकर तो जीव पोट पोट करत हे कि कब तैं मर तो कब नवा जन्म पाए। अइसे कि कोई जी आत्मा ह ना बड़ व्याकुल हे संगी। काहे गा? त जेन तोर मन म रथे, वही तोर सत्य हे संगी। तैं कतको भाग अपन करम से, तैं भाग नहीं सकच। कोई आदमी तोला तोर करम बंधन से तोला मुक्ति नहीं दिला सके। भागे से कभो तैं ओकर से तैं मुक्त नहीं हो सकच। ओला तो भोगे ला परथे। जेन करम करे हच, आज करे हच, कल करे हच, परसों करे हच, जीवन म करे हच, मन से करे हच, शरीर से करे हच, के संकेत म करे हच, के सपना म करे, जेन भी तोर लंग कर्म बन पड़े हे, ओकर बीज बोआ जाथे संगी। ये हमार अंतरिक्ष म, अउ वह कालांतर म समय पाके ओहर हमला भोगे ला मजबूर करथे। के अब देख ने, एक झन संगी, जेला आजकल के भाषा म मास्टर माइंड बोलथे, है ना, एक झन अपराधी रहिस हे, कॉन्ट्रैक्ट किलर, मतलब तैं ओकर लंग पैसा दे अउ कोई ओकर तैं थमा फोटो, तोर सौदाबाजी हो जाए अउ वह ओकर मर्डर कर दे, है ना, कॉन्ट्रैक्ट किलर। कई प्रकार के आजकल मरकनहा हो गए हे। अउ ए असली मारे कोन हे ओला? अरे जेन ओकर पैसा दे के बनिहार करे हे का, तो वही ला आजकल के भाषा में मास्टर माइंड कथे। तो वो मारने वाला तो अपराध करिच, वो तो करिच वो, पर तैं मरवाने वाला हस तो ओकर से दुगना अपराध करे। तैं दो व्यक्ति का अपराध में जोड़ ले, एक तो खुद अपराधी बन गए मन में वाला मर्डर करके, और दूसरा एक आदमी के जिंदगी का अउ खराब कर दे हे, उहू ल तैं वो रास्ता में ढकेल दे हे, है ना? तो तैं एक संग में डबल अपराध कर डारे। तो वो अपराध के भोगे तो परबे करही संगी। जीवन में जौन भी कर्म हे, ओकर परिणाम ला हंस के भोगी, रो के भोगी, गा के भोगी, चिल्ला के भोगी, दौड़ के भोगी, के हपट के गिर के मर के भोगी, कि चाहे कुछ भी विधि होय, बिना भोगे ओकर से छुटकारा नहीं है। तो संगी, यदि जुन्ना करम का भोग आज, अउ आज ऐसे फेर कुछु करम मत कर, जेमा फेर कल भोगे ला मजबूर हो जा। तो वही ला कथे भगवान श्री कृष्ण कि तू मुझको समर्पित कर दे, कुछ भी राई रत्ती अपने मन में मत रख, अहंकार का मत रख, ईगो का मत रख, मैं ला मत रख, मोर घर, मोर पैसा, मोर घड़ी, मोर कोट, मोर पतलून, मोर कार, मोर एरोप्लेन, या मैं पद म हूँ, अरे मोर ऐसे है, मोर ऐसे ताकत, मोर एक इशारा म अतका आदमी आ जाए, मैं एक इशारा करे हूँ तो तोर ऐसे तैसी कर दे। ये मोर, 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 मैं, मैं, ये जतके ज्यादा कहत रहिबे संगी, ओतके तोका एक दिन ज्यादा भोगे ला परही। ये बात ला मानबे तभो भोगे ला परही, अउ नहीं मानबे तभो भोगे ला परही, अउ ओकर कोई छुटकारा नहीं है। एक दिन मोर जैसे संगी कहत हे, संगी चल न चली फलाना जगह, उहाँ जाबो, डुबकी लगाबो, त हमार सब पाप धोवा जाए। त मैं कहे, संगी, ये जेन तोका गलतफहमी है ना, ये तोला मुबारक संगी। तही हर ओ झांसा म जा भाई, ओ झोरसौनी म तही जा। मोला मोर भगवान है ना, छोटकन बुद्धि म दू बात समझा दे हे। बचपन से दू बात समझा दे हे। एक वो कि यदि तह पानी पिए हच, त तोही ला पेशाब करना पड़ही। तह हर खाना खाए हच, त तोही ला पचा के तोका शौच जाए ला पड़ही, है ना? अउ तह हर यदि बीमार ला खाए हच, त तोर शरीर बीमार ला भोगबेच करही। यदि तोर मुंह से यदि जहर निकलत हे, तो वो जहर तोर भीतरी म रहबेच करही, अउ ओकर परिणाम से तय बचेच नहीं सकस। तो ऐसेच करी ना भाई, जेन हो गए हे तेन हो गए हे, अब ओला भोगी, हंसी खुशी भोगी, देख के भोगी, खुला आंख से भोगी, ओपन माइंड से भोगी। अउ ये भोगते भोगते ये बात का खुशी भी मनाई कि चल भाई, इहू ह भोगा गे, अब एकर हिसाब चुकता हो गे, अब कोई भी अउ चीज बचे हुए तेनो आ जाए रे दादा, तो अही जनम म, अही एमा जतका भोगे के बदे होए, भोगेच लिही, अउ अपन अच्छा कर्म करेला। अच्छा मतलब का? लोभ वाला नहीं, जुड़े वाला नहीं। नहीं भगवान, मैं ना वो फलाना भूख मरत रिहिस तेला खाना खवाए हंव, ते मोका पुण्य देबे, अउ मैं बहुत कन पाप करे हंव, ते ओला तह काट देबे। तो संगी, न पुण्य कटे, न पाप कटे। पुण्य करबे, तय आज कोई खाए बर देहे हच, तो कल तय भूख मरत रहिबे, तो कोनो तोला खाए दे देहे। पर दूसरा ओकर से पाप कटे नहीं। तय आज संसार में जेन बोए हच, यदि ओमा 10 झन के भला होगे, 10 आदमी के भला होगे, तो जब तय संकट में रहिबे, तो वो 10 आदमी दूसर आदमी बन के तोर मदद कर देहे। तो भाई, जैसन तय लेहे देहे, तैसने देहंव आशीष, कथे भगवान ह। मतलब तय जेन लेबे, ओका तोला देहे ला परही, अउ जेन देबे, तेला फेर तोका लेहे ला परही। बस छोटकन तो फार्मूला हे। तो भैया, देत समय बड़ा होश लगा के दे, काहे वो लहुट के फेर आय, अउ लेत समय भी थोड़ा होश लगा के ले, काहे लेहे मतलब तोला फेर देहे ला परही। बस अतकेच करके तो पूरा संसार हे गा, आदमी ने, ताना बाना सब मगन हे। तो संगी संगवारी हो, जीवन म जेन भी कर्म हमार लंग बन गए हे, अच्छा होइस, बुरा होइस, जेन भी होए हे, हम ये झांसा मत रही कि हम कुछ लकीर पीटब, हम एक मोमबत्ती जला दब, हम एक नरियर फोड़ दब, हम एक कथा कहानी सुन लब, हम एक प्राणायाम कर लब, हम एक आँख ला बंद कर लेहेन, हम ओम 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 कह लेहेन, या कुछ भी कुछ भी कह लेहेन, या कुछ भी कुछ भी कहत कहत हो गए, जैसे भी है, ओकर से तोर जेन पिछला कर्म है बाबू, वो राई रत्ती कम होने वाला नहीं। काहे? वो बीजा बोआ गए हो, पेड़ बन गए हो, फल भी आ गए, वो तोला भोगेच ला परही। तो अपन अपन समझदारी संगी कि तय आगे जीवन म का भोगना चाहत हस, ओला तय कर ले, तोर हाथेच में हे वो। बिल्कुल दूसर के, भगवानों के हाथ में नहीं है, हाँ, वो तोरे हाथ में है, जेन तय देबे, ओला पाबे। तो संगी संगवारी, फेर आबो आप लोग गोठ बात करे बर, जीवन के बड़ ए रहस्य वाले बात है, जरा आपो मन सोचे विचारे के काम करिहा। तब तक गुरु जी ला इजाजत देवा, राम राम।